पाकिस्तान में हफ़्तेवार महांगाई जी शरह सालियानी बुनियाद ते 9.66% वधी वई आहे। पाकिस्तान ब्यूरो ऑफ स्टेटिस्टिक्स (BBS) मूजिब गुज़िरियल हफ़्ते जी भेट में हलंदड़ हफ़्ते SPI में भी 0.91% वाध रिकॉर्ड कई वई आहे। सरकार अंगनि अखरनि मूजिब महांगाई में वाध जो वॾो कारणो भाॼियुनि ऐं ॿियनि जल्दी ख़राब थींदड़ खुराकी शयुनि जा वधंदड़ अघ ऐं पेट्रोलियम शयुनि जी क़ीमतुनि में लगातार वाध आहे, जंहिं सबबि ट्रांसपोर्ट जा भाड़ा पिणु वधी विया आहिनि। सालियानी बुनियाद ते बिजली जे अघनि में 22.79%, अटे जी क़ीमत में 74.13% ऐं LPG जी क़ीमत में 46.87% वाध रिकॉर्ड कई वई, जॾहिं त बसर, टमाटा, पटाटा, भाॼी ऐं ॿाकरे जे गोश्त समेत ॿियनि केतिरनि ई ज़रूरी शयुनि जूं क़ीमतूं पिणु वधी वयूं आहिनि। इदारे मूजिब ॿारनि जे मुसलसल वधंदड़ अघनि न रुॻो घरेलू बजट ते वाधू भार विधो आहे, पर ट्रांसपोर्ट जा ख़र्च बि नुमायां हद ताईं वधी विया। पाकिस्तान में हफ़्तेवार महांगाई जी शरह सालियानी बुनियाद ते 9.66% वधी वई आहे। पाकिस्तान ब्यूरो ऑफ स्टेटिस्टिक्स (BBS) मूजिब गुज़िरियल हफ़्ते जी भेट में हलंदड़ हफ़्ते SPI में भी 0.91% वाध रिकॉर्ड कई वई आहे। सरकार अंगनि अखरनि मूजिब महांगाई में वाध जो वॾो कारणो भाॼियुनि ऐं ॿियनि जल्दी ख़राब थींदड़ खुराकी शयुनि जा वधंदड़ अघ ऐं पेट्रोलियम शयुनि जी क़ीमतुनि में लगातार वाध आहे, जंहिं सबबि ट्रांसपोर्ट जा भाड़ा पिणु वधी विया आहिनि। सालियानी बुनियाद ते बिजली जे अघनि में 22.79%, अटे जी क़ीमत में 74.13% ऐं LPG जी क़ीमत में 46.87% वाध रिकॉर्ड कई वई, जॾहिं त बसर, टमाटा, पटाटा, भाॼी ऐं ॿाकरे जे गोश्त समेत ॿियनि केतिरनि ई ज़रूरी शयुनि जूं क़ीमतूं पिणु वधी वयूं आहिनि। इदारे मूजिब ॿारनि जे मुसलसल वधंदड़ अघनि न रुॻो घरेलू बजट ते वाधू भार विधो आहे, पर ट्रांसपोर्ट जा ख़र्च बि नुमायां हद ताईं वधी विया।